संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हे बिहिनिया के बेरा अउ मेहा आए हवं अपन खेत, देख सकत हो हमर सुंदर से खेत में। अउ अतका सुंदर दिखत संगवारी हो, आप मन पीछे जो देखत हव वो हरे ढेंस, कमल ककड़ी, जेकर हमन खेती करे हव संगवारी हो। हर साल जो गर्मी वाला सीजन आथे ना, ओमे हर साल खेत में एकर खेती करथन, है ना। अउ ए जब पूरा सूख जही, जब ए कमल फूल जो है वो झड़ जही, ओमे पोखरा लग जही अउ एकर पत्ता मन पूरा सूख जही, तब नीचे में जो कांदा रही ना, ओला हमन ह कोड़थन संगवारी हो, खंती गोदी असन, है ना। लगभग ओमे पूरा एक एक हाथ के मिट्टी निकल के, एक एक हाथ के या दो दो तीन तीन बीता के मिट्टी निकालथन। ओकर बाद अंदर में जो कांदा रहिथे ना, ओला निकालथन, ओकर बाद मंडी में बेचथन, है ना। आप मन बहुत ज्यादा पूछथो, ढेंस का होथे? ढेंस होथे कमल ककड़ी, जेन ह माटी के नीचे में रथे। जैसे आप मन कांदा सुने हो, है ना, कोई भी कांदा ला खनथन तो मिट्टी के नीचे रथे, ठीक वैसने ढंग ले ढेंस जो है वो मिट्टी के नीचे रहिथे, अउ ओला खनथन ना, तब निकलथे, अउ ओला हमन मंडी में बेचथन। अउ संग संग ढेंस का काम आथे? ढेंस आथे सब्जी बनाए के काम आथे संगवारी हो।